जेन तोला जचत हे, वही काम कर। जेन तोला अच्छा लगत हे, वही काम कर। ए करहूँ त अगला ह का कही, वो करहूँ त अगला ह का कही, एला मत सोच। कुछु कर, अगला ह तोला गारी देबेच करही। हंड़िया के मुंह म परई ल तोपबे, मनखे के मुंह म काला तोपबे? इंकर गोठ के पीछू परे के ओही के ओही मेर अटक के रहि जाबे, आघू नइ बढ़े पास। बाप बेटा एक ठी घोड़ा म चढ़ के गांव जात रहय। अभी एक ठी गांव हबरिस, तहाँ गांव के मन कथे, "ई मन ला कछु लगत हे? बाप बेटा घोड़ा म बइठे हे, बिचारा के कनिहे ह टूट जाही।" बाप कथे, "बेटा, ए गांव म हमन ला गारी खाए ले मिलत हे। एक काम कर, घोड़ा म एके झिन बइठी, मैं ह रेंग लूहूं रे भइया।" अब बेटा ह घोड़ा म बइठे रहय, बाप ह रेंगत जात रहय। फेर एक ठी गांव म हबरिस, गांव के मन कथे, "कुछु फभत हे? बेटा घोड़ा म बइठे हे, बुढ़ऊ रेंगत जात हे।" ओहो, बेटा कथे, "ददा भाई के तहीं ह घोड़ा म बइठ जा रे भाई, मैं ह रेंगहूं, सब गारी देत हे।" अब बाप कथे, "ले न, का होही, काहे गारी खाही।" अब बाप ह घोड़ा म बइठिस, बेटा ह रेंगत रहय। फेर एक ठी गांव म हबरिस, गांव के मन कथे, "कुछु फभत हे? बुढ़ऊ ह घोड़ा म बइठे हे अउ बेटा ह रेंगत जात हे। देख ले बुढ़ऊ के सेवाद का। अई उमर हे का घोड़ा चढ़े के? बेटा ह राजा बरोबर घोड़ा म साले का बइठतिस इहां।" ओहो, बाप कथे, "बड़ परेशानी फंस गेन बेटा, कोनो डहर ले बनऊ के नइ बनत हे, गारीच खाए ले मिलत हे। एक काम करी, दुनों झिन पैदल चली।" दुनों झिन पैदल चले लागिन। फेर एक ठी गांव म देखइया मन कहत हे, "ओहो, ये बाप बेटा कइसे बेवकूफ हे रे भाई? सुघर घोड़ा रखे हे, बढ़िया घोड़ा म बइठ के चढ़ के जातिन, मार रेंगत जात हे।" ए दे, इहों गारी खाइन। मतलब दुनिया के परवाह तैं मत कर, जो तोर दिल म हे वही काम कर। जेन तोला जचत हे, फभत हे, तोर आत्मा ला जचत हे, वही काम कर। दुनिया ह तो कहिबेच करथे, ए ह दुनिया के रीत ए।